है। क्यों? चूल्हा कोन बळदा? 70 रुपए का लाकड़ी तोड़ ल्या, मैं ना सुणती तन्नै। खैस पै महाराणी लाग री सै, तेरे बाप नै धन दे राख्या म्हारे ती। मैं बताऊंगी आज इन्नै, थोड़ी ही भी न्यू कोनी के बोलणा के नी बाहर, अर ते कुआड़ भी खुले छोड़ राखे हैं। छाती फूक दी, कड़े की बन्नो आई सै, कड़े चाल गई है। न्यू कोनी इन कुआड़ां नै तो बंद कर दूं। माँ बोलै है के? लिकड़ आओगी बाहर, आ कोनी टेम तन्नै। हाँ माँ। तू बता, के बण रही है तू? माँ, मन्नै कर के दिया? ना मन्नै कर दिया, पूनम आड़े के कह के आई है? माँ, मन्नै तो इसा कुछ भी ना कही। मैंने कुछ सुना, इस जुबान नै है ना, बाहर जाकर डांट लिया कर, ना घेटी में गूठा दे दूंगी। माँ, मन्नै सच में किम्मे कोनी कही। बेरा सै मन्नै जितनी सूधी सै, मेरे आगे सणपत मत झाड़ा करो। माँ, उसने किम्मे न किम्मे झूठ बोली है, सच्ची में मन्नै तो कुछ भी ना कही। मन्नै बेरा सै ना, मेरे घर में किसी की आ रही सै। एक तो थाम, अर एक थारा सुसरा, ये बड़ मना रे मेरे तो। आड़े तो कुणसा बोलै कोनी, बाहर जाकर रोणे रोवै हैं। माँ, फिर भी अगर किम्मे गलत कह दी हूँ ना, तो गलती होगी मेरे पे। ये मगरमच्छ के आंसू है ना, मेरे आगे मत दिखाया कर। और 70 रुपए कह ली सै, जो काम सै ना, उस तै ही मतलब राख्या करो। ठीक सै माँ, और गैस खत्म होण नै हो रहा है, वो भरवा दियो। मेरा आग ला दो ना, थोड़ी बहुत तो बच रही होगी उसमें। गैस खत्म हो रहा है, खर्चा ए कोन लिया दिया पड़ रहा थारा। तो माँ, काम तो गैस पे ही होवै है। क्यों, चूल्हा कोन बळदा? 70 रुपए का लाकड़ी तोड़ ल्या, मैं ना सुणती तन्नै। खैस पै महाराणी लाग रही सै, तेरे बाप नै धन दे राख्या म्हारे ती। ठीक सै माँ, तोड़ ल्याऊंगी लाकड़ी। तोड़ ल्याऊंगी नी, रोटी बणा दी? ना। ना बणाई न तो घेर में पड़ी है, वहाँ ठा ले अर चूल्हे पर रोटी बणाएंगे आज। Our new कर, पहले तो दो कप चाह के बणा दे, एक तेरे सुसरे नै दे दिए, उन्नै भी छाती भर राखी सै। न्यू मत देख आडी आडी। रानी कौन से करम फोड़ने थे, धर दिया डंगा ल्या कै आड़ै। तू मन्नै न्यू बता दे, के करके मानैगा? जिसा खुद था ना, इसी ये बन्नो बणा दी। मन्नै के कर दिया भागवान, मैं तो बोल बाला बैठा हूँ। ना, ना, थम के किमे करो सो, मैं करूँ सूं। मेरी कित गुंजाइश है थारे आगे किमे करण की? रहण दो, इतने शरीफ ना बणो। बाहर जा जा के के रो के हो? मैं कित के कह आया? अरे इसी बन्नो है, आध घंटा हो गया चाह की कही नै। सुमन धोरै भी खड़ी हो आई मैं, इब लग वा चाह कोन बणी है इनकी। लिया होगी। हाँ, लिया होगी। ए कित मरगी? सर पाट जा भोंक भोंक इन गेल। खेत कानी कोन जाणा था? अड़ै बैठ के नहा धो के दचकन। आए, आध घंटा हो गया। के कह के आई थी? गैस मंदी चालै थी माँ। मंदी चालै थी, चूल्हा पै आग ना बळती। फूक दे बिसना, इका क्यों पाणी करै? पकड़ ले, झोंक ले। इतनी गर्मी में चूल्हे पै आग बळै है माँ? ना, एसी लगवाऊंगी। तेरे बाप नै संदूक भर भर दे राख्या मेरे ती। ले, चाय पी ले। एक तो ना माड़ी माड़ी बात अब घर क्या तक क्यों जाग जितना बेवत हो ना। तू बोलण की है ना, जरूरत ना सै ना, आड़े गाड़ दूंगी। अरे। घर क्या तक भी ना जाओ इनके। डटा है ना डटा है? क्यों अधर ठा री घर नै? कोई बात नहीं, जा बेटा। ये तू समझावैगा मन्नै? ना, मैं तो के समझाऊंगा, समझदार तो बोल बाला चाय पी ले ना, इसते भी जांदा रहेगा। ना, चाय तो ले लूंगा, छोड़ दे। ते दे रख्या थारे ती, ना पकड़ा दे। नहाणा धोणा गिरकाणा पूरा कोनी होंदा। क्यों रोला घाल्या करे? फालतू मत ना बोल, ठीक सै? अर बदल के लत्ते, खेत कानी हो ले, नौकर ना ला रख्या अड़ै कई कई। ठीक, चला जाऊंगा। हाँ, जाऊंगा। जुलूस काढ राख्या था ढूंढ का। करके ताता पाणी, ओ ये कन। गेट ले। मंजीता। हाँ बेबे। जीजी बहुत हद पार हो ली जमा। के बात हो गई? वो ए चाह आली बात के चूल्हा पै कोनी बणाई जावै थी, हद होवै एक चीज की। जीजी, मन्नै बेरा है कि हद तो हुआ है, पर माँ इस बात नै समझते तो कोनी। अर तू चुप हो जाया कर, मत बोल्या कर उसके स्यामी। ए चुप नै तो चुप ए थी, कुछ कही भी कोनी, इतनी ए तो उसकी जुबान चालै, फेर हाथ भी इतने चालै हैं। अर मन्नै या ए बात कही थी, माँ गैस मंदा चालै था, इसे बात पै पड़ाक दे रापटा ठोक्या उसनै। आई, तू जाणै तो है उसनै, मन्नै भी थोड़ी देर पहला नू ए कही थी के माँ, गैस खत्म होण नै हो रहा है, मेरे तै भी 70 सुणा दी, अर बिना ए बात का रपटा मारा। बोली, "तू फलाणी ती के कह के आई है?" अर मैं तो तन्ने बेरा है, कदे किसे आगे किसा जिक्रा कोनी करया करूँ। बेरा ना कोई आली सुक्की लखाई देवे है, के अपने आप बात बनावे है। कौन लगावे था? इसका आपे दिमाग भतेरा चाले जावे से, बस इसने बहाना चाहिए लड़न का कि कुकर इन तै कुछ कही जा। जीजी, बात या ए तो हो रही है, ना तो इसके बेटे किमे कहते और ना बाबू समझाता इसने किमे। बेबे, फिर नू कद तक बर्दाश्त करांगे? एक काम कर, तू जेठ जी तै बात कर ले और मैं तेरे देवर तै बात करूंगी। कोनी और बर्दाश्त हो भाई अपने पे तो। बात तो तेरी सही है, मैं भी नू ए सोचूं थी, पर वो भी नू कह देवे है कि के कहूँ इब माँ ने। चलो, माँ ते तो ना कह सकते, पर बाबू ते तो बात कर सके हैं, ताकि बाबू माँ ते कोई बात कर ले। हाँ, बाबू ने बड़ा समझावा, जितनी आपां ने समझे उतना ही बाबू ने समझावा। ठीक, चौधर ए सारी उसकी हो रही है घर में। उस बात का आपां ने बेरा है, पर किमे न किमे तो राह घाट घाल लेगा। आखिर में बड्डा आदमी से घर का। देख ले बेबे, एक बार बाबू तै बात करके देख ले। यो ही ठीक रहेगा मेरे हिसाब ते तो। और आपां तो समझा सकां हां, माँ भी तो बड्डी है ना, सब कुछ सहन तो करना ही पड़ेगा। ना, ये फिर भी इसे के माड़े कर रखे हैं, लिमिट होया कर हर चीज की। मैं मानू, तू चिंता ना करे, सब किमे ठीक होवेगा एक दिन। आए, मैं इतने दिन तक बर्दाश्त करती आई, तेरे ते भी बर्दाश्त ना हो रही के? बर्दाश्त के करे, घरां कदे सुत्ती भी कोनी ठाई माँ ने, भाभी तो अपने भी आ रही हैं, पर ये ढाल थोड़ी ना करया करे, जो करिए कर रही हैं। बात तो तेरी सही है, पर नू कह्या करे, बेटी की मौज बाप के घर में हो है। माँ बाप तो कदे बेटी ने नू भी ना चाहवे कि मेरी बेटी ने इतना भी दुख होवे, पर सासरा के तो सारा काम संभालना पड़े है। अरे मैं नू ना कहती, तू कोई कमी छोड़े है, तू सारा काम अपने आप संभाल रही है, पर फिर भी फर्क तो सै। और जब नामे सासू हो गया, तो वा के सूधी होवे थी। ठीक से बेबे, कर्मां में लिखी थी अपने ये धक्के, बस और कुछ कोनी। तू कोई ना, बात करिए, चारों मिलके बाबू ते बात करांगे, चिंता ना करे। और देख, यो तो काम मैंने सुलटा दिया और चूल्हे पे रोटी बना दूँ हूँ। ठीक से, मैं कपड़े का प्रेस कर दूँ इतने। ठीक से। हाँ, फिर देखेगी तो बोलेगी। ठीक। माँ, कह तो दी ठीक सूं मैं। ना, इसी कोई बात को ना। जी तो मेरा भी करे आण का। करूंगी मेरी सासू ते बात। हाँ, हाँ, ठीक से। किसका फोन आ रहा है? किसे का ना, माँ का था। बेरा ना किमे गहरी बात में डूब रही है। के गहरी बात करूँ थी, बस माँ आण की कहवे थी। माँ आवण की कहती? अक तू उड़े जाण की सोचे है? मन्ने नू बताओ, कौन माँ अपनी बेटी का आया करे? मन्ने ही बुलावे थी। हाँ, तेरे तो घुंघरू बंधे रहे उड़े जाण के नाम ते। क्यों, अपने घर ना जा ना सकती के? जा सके है, पर फिर भी उरे सासरे में भी रहा कर थोड़ी बहुत। ले अर जद्दे फिर चाल पड़े है। तीसरे महीने गई थी तू पहले। ठीक से जी, कोई बात नहीं, नाटोगे तो टाल कर दूंगी, पर थारी माँ ने समझा लो, वा के किसे ने टिकण दे है? माँ ने समझा लूं? अरे ईब के कर दिया माँ ने? नू पूछो, थारी माँ करती के कोना, किसे टेम बोलण भी कोना देती, राह सर की बात हो ने, उस पे भी मुंह पे थप्पड़ आवे है। स्याणी, तन्ने तो बेरा उसका दिमाग किसा है। ये वाए बात है, बार बार कही भी कोन जाती। मन्ने तो बेरा है उसके दिमाग का, पर पूजा ने आई ने कितने दिन हुए हैं, वा भी आज कसूती चिढ़ रही थी। बोली, "जीजी, मेरे पे बर्दाश्त ना होता यो सब, के कह के समझाऊं उसने, और काल ने मान ले किमे सोच गई तो बेइज्जती भी अपनी ही है।" किमे कोनी, वा तेरे ते छोटी से ने, तू उसने समझा दे, और बाबू ते कर लेंगे बात, मान जाएगी। जी, बाबू ते बात करे तो मानती हो तो तम पहला ही कर लेते। हे भगवान, तो इब घर ते तो काढ़ी कोने जाती, आखिर ने माँ से। तो मैं के नू कहूँ घर ते काढ़ दो, पर बाबू ने दाऊँ सुथरे ढाल नू कह दो कि माँ ने ढंग ते समझा दे। आज कह देंगे, और जे तन्ने इबे जल्दी है तो मेरे ख्याल ते इब चाल, बाबू नीचे पाओगा, इबे कह देंगे। चालो बेशक कह दो, मेरे पे भी ये रोज रोज की डांट कोना सुनी जाती। घर ने माँ डर ते चलाओगी के? डर ते कदे किसे का घर चाल्या है? राजी खुशी बोले, हमने भी नू लागे कि हाँ, हम अपना घर छोड़ के आए हाँ, तो हमने अड़े माँ बाप मिल रहे हैं। समझूं मैं स्याणी बात ने, लेकिन एक माणस अगर बेकार हो जा है तो उसका गेल्या खराब कोनी होया जाता। आपां ने सोचनी पड़ेगी, जब वा ना सुधरी। ठीक से जी, मैं तो सोचने लाग रही हूँ, पर कोई दूसरा मेरे हाथ में थोड़ी है। इब मेरे कहे ते पूजा थोड़ी न सब सोचेगी। कोई बात नहीं, आज राहुल ने भी बुला लेंगे, और बुला के बाबू ने बैठा के, और माँ भी आ जाएगी उड़े, समझा देंगे सारा कुणबा लागेगा ना गैल, तो समझ भी सके है। ठीक से, चालो, मैं बोल दूंगी राहुल ने और पूजा ने। ठीक से, एक काम तो करिए। हाँ। मैं सुबेरी चा चा पी के गया था, मेरी रोटी तो घाल दिए। चल। भूख लग रही सै। कई दिन हो गए पाणी ना घाल्या था पौधां में। बाबू। हाँ बेटा। इस घर में यो कलेश नुए चाले जागा के? क्या हो गया? क्या हो गया? तन्ने बेरा कोनी? भाई मन्ने के बेरा, मैं तो पौधां में पाणी घालण खातर लग गया छत पर ने। बाबू, बेरा तो तन्ने सारी बातां का है। इस घर में देख, उस छोटण ती बहू कै गैल पड़गी माँ, पहले तो इसकै गैल थी। कितनी सुणांगे हम, नू बता दो। इब के कहै वा? के कहै? देख बाबू, वा भी हम बतावांगे इब। तन्ने क्याहें का बेरा कोनी बाबू, यो सूधा बण रह्या है। अरे भाई, मैं सूधा कोनी। तम नू बताओ, इब के कही उसने? कही या है। हाँ। इन बहुआं का जीणा हराम कर राख्या उस माँ ने। ये थाम नू बता दो, हम लिकड़ के चले जावांगे इस घर ते। हाँ बेटा, जब तम घर छोड़ के चले जाओगे, तो घर में के रहेगा? सूना ना हो जाएगा जमा यो? बाबू, जाण का मन तो म्हारा भी कोनी करता, लेकिन या माँ है ना, हमने काढ के छोड़ेगी। रहण दो ना जी, मैं तो पहला ही नाटी थी कि बाबू तै कहण का किम्मे फायदा कोनी, पर तम भी ना माने। बाबू तो पहला ही माँ तै डरै है। बेटा, डरण आली बात कोनी, और मैं तेरी माँ तै क्यों डरूंगा? एक सपोट मारूं, चक्कर काटै वा। बाबू, इसा सपोट मारणिया होए ने, तो तेरे आगे माँ पूजा कै थप्पड़ ना मारे। बेटा, जब इनके बीच में कोनी बोलना चाह्या। क्यों बाबू, तो एक काम करे, माँ की चूड़ी पहर ले। यार, बावली बात करो यार तम तो। माँ की चूड़ी की ढाल पहर ले? बावली भी हम करां, बहू भी म्हारी पिटे। अरे कोनी पिटेगी, मैं उसकी भी घंटी ले लूँ, जानदी है। जा ना बाबू, शर्म आवै सै हमने। नहीं, नहीं बाबू, इब के घंटी ले थे आप? भाई, वो थारा मैटर था, मैं उस जगह कोनी ठीक लाग्या कि भाई थारे बीच में बोलूं। थारे पे किमे करा जावे तो ठीक सै, ना फिर म्हारे ऊपर छोड़ दियो, हम अपने आप देख लेंगे। बाबू। हाँ बेटा। सीधी बात या है, साफ साफ हिंदी भाषा में उस माँ ने समझा दे। कोई बात कोनी बेटा, तू चिंता ना करे ना, मैं इब गया और उन्ने इसी समझा दूंगा, जब थारे कानी वा देख भी ले तो। ना ठीक तो है? फिर हम समझण पागे ना। हाँ। फिर थारे समझ में नहीं आओगी। लोग तमाशा कोई ना, मैं कह, ना बेटा, कह दूंगा, कोई ना, मैं कसर छोड़ूंगा के? ठीक सै बाबू। जमा ना छोड़ूं। जाके समझा उसने। और भाई, कोई बात नहीं, इब देख लेंगे कितनी के समझे माँ। के समझाएगी? थारी माँ समझाण आली होए तो आज तै पहले समझ नहीं आई। आजा। के करूं, किस तरह कहूं, शेरनी को डर भी लागे सै। अरे सुणै है के? सारा सुणै सै मन्ने तो, बाहर हो रहे हो के थाम? झुंझल क्यों आ रही है? के बात? किसा दंगालदा आवे आज? ना, मैं तो कित दंगालूं था, मेरी कित हिम्मत दंगाल जांगा। मैं तो नू कहूं था किमे खाणे पीणे का बणा लिया के? क्यों, घणी जीभ लपरके मारे सै? अरे तो रोटियां का तो टाइम हो रहा, रोटी तो खावांगे। तो बणा ले अर खा ले, इसे हाथ ना टूट रहे। अरे भागवान, दो दो बहू आ रही और एक तू खुद भी रही, और मैं रोटी बनाऊंगा तो किस तरह पार पड़ेगी? तो बनवा ले उन बन्नो आप है, मैं किते ना पूड़े बना के खुआऊं, कड़े रोब झाड़े मेरे ऊपर। ना, मैं के रोब झाड़ू था, मैं तो उन्हें कह दूंगा। ना, ना। पर फिर भी पहला फिर तो तेरे ताईं कहने की सै। आए तो पूरे हवा में थे। ना, वो तो मैं नू ही बोल गया। जरूरत है, लिकड़ी की जरूरत है। मैं नू कहूं सूं माणस, या बोली जड़े तै लिकड़े है ना, ओड़े दाब लिए, ना अच्छी नहीं रहेगी। नू बता, 24 घंटे क्यों मेरे गैल लाग्या करे? तेरे समझ में कोनी आ रही के? क्यों बिघन करावे इस घर में? अर मन्ने तो इसा ढंग लागे, उन बहुआं ने सिखा के भेज्या है तू। ना तो तेरी तो इतनी हिम्मत कोन्या, तू मेरे आगे बोल जा। अरे, उन बहुआं पे क्यों दोष लगा रही सै? उनने किमे भी कोनी कहा मेरे ताईं। मैं तो बस मर्जी ताईं कह उठ्या। तेरी मर्जी तो कल न करे, क्यां पे चालैगी? इस घर में चाले ना किसे की, सिर्फ मेरी चालैगी। आगे तो इस जुबान ने डांट लिए। मेरी के चाले है, मेरी कोई मर्जी कोन्या, ठीक है? बस थोड़ी बहुत तो कह सकूं हूं किमे बात हो तो। के कदे ना कहवे, घणी जुबान लाग गई आज तो किमे। ना, कोई ना, तू कर ले काम, के करे थी कर ले अपना, मैं चाल्या, ठीक सै? कर राख्या मन्ने तो काम, और रोटी पुआंगी ना जब मिलेंगी, इब खुआ दूंगी पूड़े। इनका भीतर भर दो, खेत की कही थी, वह तो सुणाई कोनी होवे। डट डट महाराणी, कड़ै? घेर कान जाऊँ थी माँ। घेर कान जाओ थी तो ये नए नए सूट काढ के जागी तू? नहाई थी माँ, के बात होगी? फिर नहाई थी, थारे तै न्यू कह रखी है, छापे के पहरया करो, घणा गिरकाणा आ गया। माँ, नाबालग होंदे, इतने पहरे जाएंगे। फेर ऊपर तै ना पड़ते रुपये, बड़ी मेहनत तै कमाए जा हैं। आखिरी बार समझाऊं हूँ, चाहे तो राजी राजी मान जाओ, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा। माँ, ये दिन ओढ़ण पहरण के, इब नहीं पहरांगे तो फिर के बुढ़ी होके पहरांगे माँ? तेरी तो जुबान भी घणी लिकड़ गई। मैं नू कहूं सूं, इस घर में रहना है ना, और शांति तै टूक खाणे हैं, तो मेरे कहणे में चलना पड़ेगा। ठीक सै माँ, आगे ध्यान रखूंगी। ना ध्यान रखेगी ना, तो ध्यान रखवाणा मन्ने आवे सै। चाहे तो प्यार की भाषा समझ जाओ, ना हाथ ठाण में मैं बार ना लाऊं। आगे कोनी शिकायत मिले माँ। या बात ना कई साल तै सुणदी आण लाग रही हूँ। पहले तेरा सुसरा कहा करता, अर इब तो हम छाती पे बैठा दी ल्या कै नै। कई साल लगे माँ, मन्नै घणे साल हो गए या नै। इस भेजे में किमे घुसदा हो ना, तो मन्नै न्यू कही सै, पहले तेरा सुसरा छाती फूक्या करता, अर इब थाम। जुबान चलवा लो काची की ढाल। मरया कोनी अड़ै कोई मनुष्य, लाग गी आंसू टेरण। एक तो ली कोई मन लगी, मन ना कोनी न्यू। चली जा मेरी आंखां आगे तै। गिरकवा दो। घेर में चाल जिए बदल के लत्ते, कदे आंसू टेरे जा। देखूं जाके के करे है। ए, कित बैठी सै? मैं तन्नै सारा टोह्या है यार। पूजा, रोण क्यां तै लाग रही है? सही रोण लाग रही हूँ मैं। क्यों? किसने के कह दी तेरे तै? अरे बहुत होली, ये बर्दाश्त बाहर होली है जमा। अरे किमे बात भी हुई होगी, बताओगी मेरे तै? या तो अपनी माँ ने समझा ले, ना मैं अपना घरां जाऊँ हूँ। मेरे बस की बात कोनी इसकी मार खाणी रोज रोज। फेर राड़ जगा दी घर में, चुप हो जा। आप तो बुढ़ापा में इतने महंगे महंगे सूट पहर, हमने ओढ़ण पहरण पर भी रोक लगाओगी के माँ? तो थारी तो उम्र सै, अर माँ की तो उम्र भी कोनी। उसने या चीज कोनी समझाई, उसने बोली छापे के सूट पहरया करो, कोई जरूरत नहीं है पहरने की। इस माँ ने तो कति खून पी लिया। के देखा था मेरे माँ बापू ने? अरे ये के बात कहने लाग रही है? अरे हम तो ठीक सां। पर हम अपने शौक भी कोनी पूरे कर सकते के? तो हम ठीक हो तो हम अपनी माँ तै बात क्यों कोनी करते फिर? तन्ने जरूरी थी माँ तै कहनी? जो तन्ने किमे कहना था मेरे तै कह दे रे, मैं ल्या दूंगा तन्ने किमे लेना हो। मंगाया कुछ कोन था, मैं तो नाग लिकड़ी थी, घेर कान जाऊं थी। जदे बोला के चाली बन ठणकन। ना तो या बाबू को समझाई जाती और ना या किसी की मानती। इब किमे न किमे आपां ने करना पड़ेगा। जी, थारे बस की बात कोनी आ, मन्ने अपने घरां ए जाना पड़ेगा, ठीक है। तू कित जागी यार, क्यों जागी घरां? और यो घर नू तो कोनी बसे, देख लिया। तू मेरे गेली चल, मैं करूंगा माँ तै बात, खड़ी हो। माँ फिर मारेगी। क्यों मारेगी? मेरे बिना तो इस ढूंढ में किमे काम बने ही कोनी, जब लग मेरे हाथ ना लाग ले। फेर न्यू काम काम करां सां। कौन माँ? कर दे? हाँ। के चाहो तू? मन्ने के कर दिया चाहण ने? हाँ, बस मुंह उठाए, माँ के चाहो सो? इस तै फालतू के करेगी माँ तू? तू नू बता दे, इस घर में बसण देगी कि नहीं? ओ हीरो, देख के बोल, के बोलण लाग रहा सै। मेरी वजह तै तो यो घर बसे रहा है, ना तेरी रांडां चक्कर में ना सां तै पहले उजड़ जाए यो घर। माँ, जीण लाग रहे हम। अर तन्ने तो देख, किसी माँ तू निर्भागे। के बोलण लाग रहा सै? ऐसा मारूंगी, समझ में नहीं आओगी। तो सही कहण लाग रहा हूँ, हम जीण लाग रहे, तूने जिंदे जांदे मार दिया हमें। मन्ने तो कित्ते ना मारे, टिक्का टिकड़ा खा लो। खाण तो लाग रहे सां, वा बेचारी तेरे के मांगे है, ओढ़ण पहरण पे तू टोकण लागी। किमे घणा जोर का गुलाम नहीं बन रहा सै तू, प्यार तै समझाऊं, जमा ए ना समझ आ रही। देख माँ, मैं तेरे तै प्यार तै समझाऊं हूँ, इब काल नै घर छोड़ के चली जाएगी फिर रे। तो जागी तो जागी, 70 हांड इस बरगी और ब्याह दूंगी। बुढ़ा ना होया इबे। बस, यह चीज करती रही है तू। मन्ने नू बता दे, तू करण के आया सै? मैं तेरे तै समझाण आया हूँ माँ। देख, ओढ़े फेरे तू भी है, हम तन्ने रोकां टोकां के? मैं तो अपनी कमाई पे ओढ़ू हूँ। तो हम भी तो कमाण लाग रहे हैं माँ। कितना धन जोड़ दिया भाई तने? कुण सी कोठी खड़ी कर दी इब तै पहले कमाण ने? तो जो कमाओ वो तेरे हाथ में टेकण लाग रहे हैं। हाँ तो कितने के? महीने के 15,000 तू देता कोन्या, तेरी बन्नो के शौक कोन पूरे होंदे तेरे पे, मेरे हाथ में के धरा है तू? तू अपनी बात ऊपर आण दे किसे ने। आ रही सै बात, आज तो बोल गया सै, फालतू का जोरू का गुलाम बनने की जरूरत ना सै। जसली माँ मेरे, तू इस घर का नाश करवा के मानेगी। करा राख्या सै नाश, आगा न हो ले, ना एक आधा और धरूंगी। हाथ नहीं ठाणा चाहती मैं, प्यार तै, पर राड़ समझे कौन है? तने बहू दिखे तो बहुआं के मार दे है, बेटे दिखे तो बेटे के मार दे है। जिसे लक्षण करोगे ना, उसे भरोगे। ना अपने बालक किस ना अच्छे ना लागते। हम कोई लक्षण कोनी करते माँ, तेरे तै समझावां, तेरे समझ में कोनी आंदी। अरे समझ राखी सै, क्यों तड़के दिमाग की दही कर रहा सै? माँ, आज की कही याद राखिए, एक दिन पछताओगी तू। चले आजा। हे, बहू ही नो सखाण लागी टिंगरां ने, ये न्यारियां काढ ही इब। मैं देखूंगी उन आज। थम भी काल भी बाहर थे और आज भी बाहर ही आए हो, के बात है? घर नै आण का जी कोनी करता के? अरे तो बावली के करां, काम सर तो जाणा ही पड़ेगा। अर अगले ने जो जिम्मेवारी दी है, वा जिम्मेवारी तो निभाणी पड़ेगी। बात तो थारी भी सही है, अर हूँ भी। तम जिम्मेदार तो बहुत हो, अपनी जिम्मेदारी तै कदे पीछे को ना हटो, पर फिर भी घर नै तो आणा जरूरी होवै है। आ गया, वाए बात सै, अगले 2 रुपये दे ना तो काम भी करवावांगे। ठीक सै जी, काम तो कर दिया करो, अर तम तो काम के बहाने बाहर रह जाओ। छोड़ इन बातां नै, इब तो घर में किमे शांति होगी। वाए बात तो कहूँ थी, इस घर में शांति का माहौल, मैं तो आई हूँ ना, उस दिन तै मन्नै तो देख्या ना है। मैं बताऊं के होगा, इस घर में कोई सा न कोई सा माणस मरेगा ना, जब शांति होगी, और जब इस माँ कै अकल लागेगी। भाई। हाँ राहुल, आजा। आजा राहुल। आ गया था। आ गया राहुल, तेरा किस तरह आणा हो गया? आणा के होया भाई, माँ नै जीणा हराम कर राख्या है। भाई, वो ए जिक्रा चल रहा है इब भी। के जिक्रा चल रहा था भाई? अगर तेरे पै माँ समझाई जांदी हो ना, तो समझा ले, ना यो घर छोड़ के मैं जाऊंगा वैसे ही। अरे राहुल भाई, मेरी उम्र के हिसाब तै माँ मन्नै समझाती अच्छी लागै कि मैं माँ नै? जी, समझाण का फर्ज तो माँ का ही बणै है, पर करां के, वा तो समझदार हो के कती नासमझ बण रही है, अपणा घर तो दिखता ही कोनी। माणस हो स्याणी, हर चीज की हद होया करै, अर जद हद पार होण लाग ज्या नै, बहुत बड़ा नुकसान उठ्या करै। देख राहुल, तन्नै इब तो या बात सोच ली कि तू घर छोड़ के चला जाएगा ना। आज तै इस घर में जो होया ना होया, वे बात गई गैल नै। इब वो होवैगा जो हम दोनों करांगे। इब जै तम दोनों भाई बीच में बोले, तो फिर बात आच्छी नहीं रहेगी। थारे तै खूब छूट दे ली, बाबू तै कह ली, थारे तै कह ली, पर थारी माँ क्यूकरे को ना मानी। इब हमनै म्हारे हिसाब तै करण दो। भाभी, जो तन्नै अच्छा लागे वो देख ले, बाकी हम तो कति काल हो लिए हैं माँ तै। देख लिया पूजा, साफ सीधी बात है, जो जिसा करेगा उसा करवाओगा। सही बात है बेबे, न्यू कद तक शर्म करांगे? बात तो तेरी सही है, वो कह्या करै ना, लातां के भूत बातां तै ना मान्या करै। हाँ बेबे, यो शर्म का पल्ला ही उठाणा ही पड़ेगा। जी, चिंता ना करियो, इसा कुछ ना करां कि जिस तै तमनै नीचा देखणा पड़ै। इस बात की तो उम्मीद मन्नै भी है, बाकी कोई ना, जो तमनै सोची है वा ठीक ए सोची होगी, लेकिन मैं तो एक ए बात कहणा चाहूँगा, इस घर की खराब माटी मत ना हो जा। ना, यो म्हारा अपणा घर है और इसनै बिखरता हम भी ना देख सकते। ठीक सै भाभी। जे खराब माटी करणी होंदी ना ताऊ जी, न्यू मार कोनी खावां और। बेटा, या तो समय की मार सै। अर भाई राहुल, थोड़ा देख के कदम ठाइए, आखिर नै माँ सै अपणी वा। ठीक सै भाई। राहुल नै अर आपनै किम्मे करण की जरूरत कोना, बस इतना होणा चाहिए कि तम जब म्हारी साइड ना बोल सकते, तो साइड उनकी भी ना लियो। मैं तो किसे की कोनी लेता, जो बात गलत होगी ना, वा गलत कही जागी, अर जो ठीक होगी, वा ठीक कही जागी। जी, न्यू कह्या करै, खूंटे के ताणै भैंस चाल्या करै। जब तम सही हो ना, जब म्हारी इस घर में पार पड़ रही है, ना तो के बेरा यो घर आज तै पहला उजड़ जावै। बावली, न्यू ए थोड़ी उजाड़ लेंगे इसनै। हाँ, रही बात राहुल की, इब या बहुड़िया छोटी है, ठीक है, नासमझ सै, अर तन्नै तो सारा ज्ञान है। तो मैं कड़ै बाळकां आळी हरकत करूँ हूँ? मैं भी तो न्यू ए चाहूँ हूँ कि यो घर बंध्या रहवै। जै यो खिंड गया ना, तो इसका कोई मोल कोना। बस इस घर नै बांध के राखिए। ठीक सै जी, चाय बणा ल्या दूँ के थारी खातर? चाह तो कोन्या पीऊँ, वैसे दिन में घणी पी ली हूँ मैं। रोटी घाल दिए इब तो, रोटियां का टेम हो रहा, के करूँगा चाह का? घर नै जब बड़ो हो, जब रोटियां का टेम हो, इतनै तो थारा बड़न का जी ए कोनी करै। ठीक सै, बणा ले इतनै रोटी। ठीक। थोड़ी बहुत बार लेट ली हूँ मैं भी। हाँ। बेरा ना के होगा इस घर का। 1 घंटा हो गया चाह की घूंट की गई। ए, बण जाएगी आज की तारीख में चाह, अक ना बणै? चाह सै अक बीरबल आळी खिचड़ी, न्यू ए कोनी समझ में आ री। ना, कोनी बणै। कोको कोला ल्या दूँ तेरी खातर? चाह में कितनी तान बाजै है। तू न्यू क्यूकर बोलै? आज तो यो हाथ ठा दिया है, और आइंदा है ना, मेरे ऊपर हाथ ठाण की गलती ना कर दिए। तेरी इतनी हिम्मत होगी, तू मेरा हाथ पकड़ेगी? अपणी हद में रह ले। आज तो तन्नै इब्बे देखी ए ना है, कितनी अर कितनी ना। जब दूसरी को हाथ उठ गया ना, तो तोड़ के हाथ में दे दूंगी। हाँ, ए, तेरे तै इतनी हिम्मत किसने दे दी अर तू मेरे स्यामी जुबान लड़ाण लाग गी? इतनी हिम्मत तो मेरे में सरू ती थी, पर तेरी शर्म कर रही थी, वा शर्म ना करवा ली ने, इतना डटी कोना तू। मैं न्यू कहूँ सूं, टिक कै नै टिकड़ा खा ल्यो, ना घणी उफणै। बतेरी कह ली तने, इब टुकड़े तू खागी इस घर में, हम तो रोटी बणा कर खांगे। तू सासू है ना, तो बहू हम भी हाँ, अर ब्याही है तू आ रही है इस घर में, अर ब्याही है हमारे यहाँ। कोई बात कोनी, ये पर उड़ै है ना जितने, इन्हें तो मैं काट दूंगी तौली ए। बतेरे काट लिए तने, इब ना कट्या करते, इब तो ये दूने जामेंगे। के तो तू अपने आली छोड़ दे, अर ना तो फिर हमने तो अपने आली करनी पड़ेगी। देख ल्यूंगी, जा, राह लाग। देखते तो तने आज 3 साल हो गए, आज ताईं देखे ना हूँ। ए तू जा नै, काम कर ले जो सै। एक चाय की घूंट मांगी थी, उस पे तमाशे बणा रही, लिकड़ ले। मैं तो अपना काम मैं करूंगी, अर तमाशे तो तन्ने बणा लिए बतेरे दिन, इब निचले टिक के रह लिए। जा नै, तेरे बरगी घणी ए देखूं सूं। आज ताईं देखे ना है। ए तू किमे ले दे के मानेगी, कुएं मान जाएगी। ये तो किमे घणी ऊपर नै होगी, ऊपर नै या कोनी, अर छोटली घणी आग लावै सै। पहले तो उसने छोरा से कह दिया, अर इब या से कह दी, क्लास तो उसकी लगाणी पड़ेगी। इसके गेल के माथा मारूं, उसने देखूं पहले जाके। आए डेढ़ फुटी, इन्ना उड़ कर। के बात है, के करके मानेगी? इब के कर दिया माँ मन्ने? इब के कर दिया? तने पहले तो टिंगर से कह दिया, अर इब वा बड्डी बहू से कह दी। उसके है ना मुंह में जुबान ना थी, वा ब्याही आई जब, पर जिस दिन तै तू इस घर में आई है ना, उसकी कच्ची की ढाल जुबान चाले मेरे आगे। जुबान तो सारा का मुंह में माँ, पर तू बंद कर रही थी। मैं न्यू कहूँ सूं, घणी मत बोलना। दोबारा हाथ ना लगा दिए मेरे। ना तो के कर देगी? मैं सब किमे कर दूंगी तेरा, बहुत वाली। लिमिट में रह ल्यो। तू लिमिट क्रॉस कर रही है अपनी, हम तो अपनी लिमिट में हैं सां। कोई बात कोनी बेटी, ये जो चाल है ना कच्ची की ढाल, इतनी तो मैं काट कर रहूंगी। प्यार तै समझाऊं हूँ, समझ जा। बतेरे दिन समझ ली तेरी। ना तो के करेगी? तेरे जी में आवै नी वो तू कर ले, फिर माँ आप कर लेंगे जो करना है। ठीक सै, मैं भी देखूं थामने करणियां ने। इस घर में तो मेरी ए चालेगी, यो बहम काढ दो, थारी चौधर चालेगी। हम कोन चलाण दे, तेरी ए चला ले। ए चला तो थाम ल्यो, चालण कौण दे? नीत करके काम कर ले, दीदे मत काढे मेरे। मैं तो अपना काम मैं करूँ हूँ, माथा मारण तू आवे है। कित जा थी पूजा? घर कानी आऊँ थी तेरे धोरे। के बात होगी? अब बुड्ढी कोन देखी के जांदी तने? जाण तो लाग रही थी, होया के पर? ये फेर वो है उसकी हरकत। दोबारा तेरी गैल वे हरकत करी है? सेम जमा। तेरे मुंह में जबान कोनी थी? जबान चालण कितनी देवे, उसके तो हाथ भी तो कोनी चाले है ना। सही कह है, वा अपने ती हने देखे है। अर मन्ने समझाई थी, पर उसके समझ में ना आई। या बात की तो चीस हो रही उसके है कि पहला छोरा सिखा दे, बड़ी बहू भी सिखा दी। अरे पागल, सब रोटी खा हैं, कोई किसे ना सिखावे। वे चुप नू रवे हैं कि दिखा उनके घर में शांति बनी रहे। पर माँ इन बातां ने समझती कोनी। इसी लुगाई जिस घर में हो ना, उस घर में शांति बने कोन सकती बेबे, ठीक? तू चिंता मत करे, एक काम कर, राहुल ने अर तेरे जेठ ने कह आ, मैं चालू हूँ, वे आ जाएंगे। ठीक सै, मैं ल्याऊँ ना बुला कर ना, तू चाल। ठीक सै। जमा हद पाड़ दी इस लुगाई ने तो। के चाली? आराम तै समझायोड़ी, समझ में ना आई के बेरा। के बात है, तू क्यों मारणा खाकड़ की ढाल हो रही सै? क्यों? तन्ने कोनी बेरा, तन्ने के करया है? ए करण ने मन्ने के कर दिया? कोई तरह ईंट मार दी मन्ने? ईंट तो तन्ने बतेरे दिन मार ली, ईब तो सिर तेरा फूटेगा। बतेरे दिन खड्डे करे हैं तन्ने। तू मेरा सिर फोड़ेगी? हाँ, मैं तेरा सिर फोड़ूंगी। और देख, या खड़ी तेरे बराबर, तेरे में हिम्मत है ना, तो ईब लगा इसके हाथ। आए, तने या फेर सिखा दी। मन्ने के नहीं, छोड़ दो। पागल हो रही है क्या? बता दे मन्ने एक बार। छोड़ दे। आए रे। माँ, आए रे। इब होया दर्द। हाय, यो के है? थमने थोड़ी भी शर्म ना आती? तन्ने शर्म आई थी के? तू के करया करती? सोची थी एक बे भी? बहुत होली शर्म तेरी, तेरे गेल यो होना था। ये तो मन्ने इसा के कर दिया? माँ सूं थारी, अर माँ तो धमका दिया करे अपने बाळकां ने। कदे माँ आली हरकत करी थी के? अरे तेरा माँ समझा। तन्ने कदे हम बेटी मानी थी? बोले। स्याणा। स्याणा। देखिए। क्या हो गया माँ? कढ़वा लिया जुलूस, इब ठीक रहेगी ना? जुलूस? के बात होगी थी माँ? बात तो बताण जोगी माँ सै ए कोन्या। के बूझो हो? जो माँ रोज करया करती, वो आज माँ गैल हो गया। माँ गैल हो गया? अरे हो के गया, या तो बता दो। माँ रोज म्हारी सोड़ भरया करती, आज हमने इसकी भर दी, बूझ लो ना इससे पे। थोड़ी बहुत शर्म आई है तमने? बतेरे दिन शर्म कर ली ताऊ जी, इब कोनी होवे। भाई, हमने करया है गलत? ना। हाँ देवर, हमने गलत करया है ना, और जे इब भी थारी माँ ना सुधरी, तो आगे भी यो ए गलत होवेगा। ना ही तो माँ किमे करे कोनी ना माँ। हाँ, हाँ भाई, सही कहो है। अर लाडो, मैं कुछ ना कहूँ थामने। आगी ना बहू परती लाडो पे। और एक बात और, जे आगे ती बाबू के घर में इज्जत नहीं होई ने, तो इज्जत की तेरी की भी बाट मत देखिए। या कही बात बेटा बढ़िया। ना, ना, इनकी इज्जत ना करूंगी तो और किसकी करूंगी? ना, मेरी तो कर दी ना। क्या ना करे, आदमी तो लुगाई बना रहे, लुगाई आदमी हो रही है। जाओ। तेरा इलाज बांधना तो मन्ने था, पर सही था, इनने बांध दिया। माँ, जे समझाए तो समझ जाती, तो या नौबत थोड़ी आती। ठीक कहो है भाई तू, गलती होगी, सारयां तै माफी मांगू मैं तो। बतेरे दिन नू शर्म करी थी कि ले कोई ने, माँ सै, माँ सै, समझ जाएगी, पर तन्ने मारी मारी के, तू तो कदे अपने आदमी के ना होई, इसने भी नौकरां ज्यूं राख्या करती। चौधर की भूखी थी मैं, और चौधर चौधर के चक्कर में अपनी इज्जत गवा बैठी। सुथरी चौधर मिल गई ना फिर तन्ने। अरे, इब तो चौधर की भूख भी खत्म हो ली होगी। ना होई है तो एक बार बता दे। ना बेटा, मन्ने कोनी चाहती, मैं तो इब्बे ताली दे दूंगी थारे हाथ में। थारा जी करे ना, उस बड़ चलाओ इस घर ने। भागवान, ताली की बात कोनी, इज्जत करे तो करवावे। तो मन्ने ही कोनी बोलण दिया करती, मैं तेरे आगे कहता तो मेरे सर पर चढ़ी के बोल्या करती, सारां ने बेरा है। सही कहो है। और आज तो सही कर दिया नहीं यो। तन्ने तो मैं भी दबा के रख्या। ना, ना। मैं नाम का आदमी कर रख्या था गाम में कि भाई फलानी का आदमी सै, पर मेरी वैल्यू किमे ना थी। बाबू, कमी तो थारी ए रहगी ना। नू कह्या करें, करता गैल करिए और पाप पुण्य ते के डरिए। के करां बेटा, बढ़िया खानदान था, अच्छे संस्कार थे, पर ये इसने तो बुद्धि भ्रष्ट कर रखी थी। बाबू, एक तो बात और। गलती होगी, माफ कर दो। होगी पैर सीधी। पकड़ूं थारे। कोई बात ना, पैर तो की कोई बात कोनी। तू ढंग तै रह। माने तो तू भी कोनी, एक ट्राई फेर करेगी। ना, ना, भाई। हाँ भाई, वो बात साची है, कहावत भी सै के बांदर कितना बूढ़ा हो ले, गुलाटी मारनी कोनी भूलै। के बेरा कदे कदे फेर बदल जाया। ना, बात ना। तो थारे आली माँ ने पहले ही कर दी थी, मन्ने समझाई थी, पर समझ में ना आई। दूसरी पूजा पाठ की देख्या। आगे ना करूँ इसा। अरे, चुप हो जाओ ना, जान ले लेंगी सही मेरी। रहेगी। हाँ। आगे तो मिलके रहेगी। सारा कुणबा बढ़िया रहेगा। जमा सारे। भाई ठीक, सती भी सुधर करे बेटा, सही, सही, सही रहेगा। मजबूर कर दिया माँ तन्ने, ना क्या कोनी मिला तन्ने टाइम पे। बस इब शांति बना लो, बस लो इस घर में सुख शांति तै। बेटा, इब शांति रहेगी इस घर में, कीड़ी का भी खुड़का कोनी होवे। भाई, ठीक सै तो। तू उन तै कहण लाग रहा है, उनकी किमे गलती सै? गलती तो सारी माँ की ही थी, तो और बाकी माँ समझ गई। माफी मांगू मैं तो। ना माँ, माफी तो हम मांगां हाँ। जब म्हारे तै कोई गलती हुई है ना, तो हमने दबड़का ले, मार ले, लेकिन ये कर्म मत ना करे। ये भी किसे की जाई है, ठीक है। जो घरां आ रही है अपने। ठीक है बेटा तू। ठीक है बेटा, ये भी या सारी, या सुधर गई तेरी माँ भी और ढंग तै रहेगी, सारा राजी राजी रहो। आ जाओ, चालो, चालो, सारा आ जाओ। आजा माँ, चाय बनाऊंगी, आ जाओ। पी लिए। ना, आज तो मैं ही बना दूंगी।